फ़कीर साईं तव्हां पहिरीं पीर साईं सूर्य बादशाह जिन जी ज़ियारत कॾहिं कई ऐं हिते तव्हां हुर तहरीक ते कीअं हुर तहरीक जे बारे में हाँ हुर तहरीक हलाई इन्हीं फ़कीर में अॻु हा पर बशर हज़रत पीर साईं बादशाह जे हिज़्बुल्लाह शाह जे ज़माने में शुरू थी जेके मंसूर फ़कीर हुआ मंसूर फ़कीर हुआ हा हिज़्बुल्लाह शुरू थी पर जेको ज़ोर वठि रहियो सो हज़रत पीर साईं सूर्य बादशाह वठि माशाअल्लाह हा ॻाल्हि ॿुध हज़रत पीर साईं सूर्य बादशाह जी सन 1936 में पहिरीं रात सन 1900 तोखे सन बि यादि आहे 36 में ठीकु आहे सन 1936 उन वक़्तु तुंहिंजी उमिरि केतिरी ऐं ज़ियारत किथे कई उन वक़्तु उमिरि मुंहिंजी सम्झा 6 या 7 दरमियान 6-7 सालनि जी वई दरमियानी हा हज़रत पीर साईं बादशाह रहमतुल्लाह अलैहि सूर्य बादशाह मायूं मर्दनि खे हिकिड़ी जाइ ते दाख़िल न कराईंदा हा इहो दस्तूर हो मायूं अलॻि अचनि हा मर्द अलॻि अचनि नज़र कंदा कराईंदा मायूं अलॻि मर्द अलॻि इहो गणंग जी ॻाल्हि थो करी हा इहो गणंग बंगल ते दरगाह ते बि ईअं ई दरगाह ते बि दरगाह ते दावतूं थी हा हा जेको असां ॾिठो ठीकु आहे हाणे जेका तूं 36 में पहिरीं जेका ज़ियारत कई आहे न इन जो तफ़सील ॿुधाए ऐं सवेरे जेको ज़िक्र जी ॻाल्हि ॿुधाई इहा पहिरीं हज़रत पीर साईं बादशाह रतलाम में जेल खां आया महीने खां पोइ दावत थी साए नूर जी ढोरे नारे खे विया मंगरनि फ़कीर हा हा साए नूर मंगरनि फ़कीर साहे साओ मूर छॾिजे थो हिकिड़ी भिट आहे साओ मोर हिकिड़ी भिट आहे हांसी सर स्टेशन सर हांसी सर हा उते मंगरनि फ़कीरनि जी दावत मंगरे जी के दावती जो नालो अची थो न ठीकु आहे ख़ैर हा पर आऊं भाई गाजी फ़कीर आहियां हा गाजी फ़कीर मंगरे वारा गाजी फ़कीर मंगरे वारा हा गाजी फ़कीर गागन फ़कीर वारा पोइ हेठि थिया हा इहे छा आहे इहे आहे मंगरे फ़कीर दावत जो नालो मूंखे यादि कोन्हे पोइ असां वटि राति जो मानी बानी खाधीसीं पे खाधो अची वियो हज़रत बादशाह जी सुबुह सांझ दावत साए मूर मंगरे फ़कीरनि जी आहे जेके थियणो वञिणो बसि हाल दनी मनी कमानी खाधी त खाधी न खाधी त न खाधी रातो राति उठ झलाए त उठ ऐं घोड़ो गज़ा बि कान तॾहिं सवारी इहा हुई सवारी आहे रातो राति उठंदा मस्तु थियल कनी चढ़ा ॿुधल के कनी चवनि ते हथ कया कनी वरी पेर खे मुंडणी करी राति जो बाहियूं ॿारे वञी हथ कया पर आधी आधी राति खां पोइ मुड़े खां पोइ वञी के उठ आया के न आया बर्तन बि पाकड़ा ॿधा कनि अव्हां किथां निकिता अव्हां जो ॻोठु कहिड़ो हो जो तव्हां निकिता हिंदुस्तान जे हिंदुस्तान उन कहिड़े ॻोठ मां निकिता ॻोठ जो नालो हिंदुस्तान पंहिंजो तड़ो उभाए फ़कीर तड़ करे छॾिजे हिंदुस्तान बॉर्डर खां परते आहे 4 किलोमीटर ओ भाई फ़कीर राजड़ जो तड़ उते ई निकिता तव्हां ठीकु आहे साईं उते आरी सिर फ़कीर हा राजड़ हा पर हा घणा घणा राजड़ हा पर उतां निकिता राति जो सिज उभिरियो अची सभी त दंग टिकी गच पंध अॻिते हा तॾहिं दंग बंग हो कोन दंग भंग हो कोन पर अॼुकल्ह उहो दंगारी आहे जी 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 अदा हाणे शाम जो हांसी सर उतां पंध जा 12-13 पंध जा पहुचूं कीअं पर हज़रत रोज़ दिने जी फिक्र ऐं मुर्शिद कामिर जे हुकम जी उहो पंध तक असीं ॿारड़ा नंढड़ा हा किथां माइट हंज कनि किथां न कनि पर आङुर अव्हांखे सवारी कान्हे अव्हां पंधु पिया अचो उठ आहिनि उठ बि आहिनि हाणे 8 माण्हू उठ हिकिड़े हिकिड़े ते किथे न के चढ़ंदा के पंधु हलंदा पर ॿारड़ा मायूं जेके उथनि ॿिया मुड़ुस के मायूं कनि माशाअल्लाह पर इंशाअल्लाह शाम जो वक़्तु वेंदी निकिती हुई दावत में ख़ैरनि सां पहुता हांसी सर जी दावत में हांसी सर ठीकु आहे साईं साए मूर मंगरे दावत में साए मूर हा अल्लाह उठंदा पाक अल्लाह सां थोरो अज़ान से अज़ान तीसरी हुकुम जो ज़िक्र कयो हा हा अज़ान नमाज़ पढ़ी नमाज़ नमाज़ वेठी ज़िक्र कयो हा ज़िक्र ते वेठी ज़िक्र करा था वो निकिरो अची वञो पंध मां तूं साले ॿारनि खे संभाले थो केॾी महिल ज़िक्र थियो आहे केॾी महिल ख़तमु थियो कीअं महिल थियो ख़ैर किसा ख़तमु सुबुह जो सवेरे राति कढी सुबुह जो सवेरे हुकुम थियो त बाबा हाणे हा मायूं खे
इज़ात सॼो नज़र ज़ात थींदी वेझे वारी नज़र जी ज़्यारत। हाँ नज़र ज़ात वेझे वारी मायूं खे इज़ात सॼो। हाँ भई मायूं अॼुकल्ह जमात एतिरी कान हूंदी हुई, तॾहिं आबादी घटि हुई, जमात जज़्बो ज़्यादा हो, जज़्बो ज़्यादा हो, आबादी घटि हुई, माण्हू जमात घटि हुई। पर मायूं घणियूं अची कॾहिं असीं ॿार 7 सालनि जो ॿार छोकिरो गॾु न वेंदो। हाँ हाँ मायूं 7 साल वारो छोकिरो मायूं सां गॾु न वेंदो। उन वो पंहिंजे हवाले करे न चाचे जे भाई 7 साल खां हेठि आहे उहो। माशाअल्लाह। त असीं ॿई भाउ नंढड़ा असीं ॿई अम्मा सां गॾु थियासीं। अव्हां गॾिजी विया। असीं गॾु आया भेण बेगी 3 असीं आया ॿार माई 3 असीं ॿार सां गॾु वियासीं। मुंहिंजी चाची बि ॿियूं ॿियूं पढ़ी ऐं काबू पी कम थी हुयूं पर मायूं सां गॾु वियासीं। पर पीउ जी सूरत असीं ॾिसी न सघियासीं। हाँ हा असीं जेके ॿार हुआसीं त कंहिं ॾिठी हूंदी पर आउं कोन ॾिसी सघियुसि। पहिरीं हिकिड़ो झलको ज़रूरु ॾिठो, तजलो थियो, हिकिड़ो झलको ॾिठी। तजलो थियो जो हज़रत पीर से बात थिया कलंगी पायो ऐं हिन तरफ़ मुखां मुबारक करियो का शइ हथ में लिखियाऊं लिखियो पे। हाणे अले छा ते लिखियाऊं छा न लिखियाऊं पर मायूं ॾे नज़र कान्हे। नज़र हुनजे पीर से बादशाह हुन कलम ॾे। कलम ॾे। हाँ ख़ैर एतिरो मामूली ख़ैर एतिरो न त कामी कसण न ॾी वठो मायूं हलो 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 अव्हां जी ज़ियारत थी वई। हमायूं जी हाणे हलो हले पीर से बादशाह जेका भला मारे आयो उनखे दीदार कई। इन वक़्तु हाणे जेको थियो ज़ियारत कई न मायुनि सां औरतुनि सां गॾु, त उन वक़्तु जेके कम ते गॾु हुआ के फ़क़ीर हुआ या जेके चौकीन वारा माण्हू या के जमात अहम माण्हू ते अंदरि वेझड़ा किन जा नाला यादि हुई? न न न उन अचण मर्द को अचण ई कोन ॾींदा। हाँ रुगो कामी हूंदा हाँ लठी हणा। हाँ नौकर जेके कम वारा। जीब ख़लीफ़ो को हुजे हाँ हाँ त उहो दावती हूंदो हूंदो दावत हुजे को अहिड़ो हुजे न त को मर्द त ठीकु आहे। पोइ वरी मर्दनि जी ज़ियारत थी वल मर्दनि जी औरतुनि जी थी वञण खां पोइ मर्दनि जी ज़ियारत थी। मर्दनि जी ज़ात पोइ मर्दनि जी आम आहे जेके वञनि कीअं बि वञनि। उहा बि उते थी। हा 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 उन्हनि सां गॾु तव्हां अंदरि कोन वियो मर्दनि सां गॾु पाण? अव्हां जेका हिकिड़ी तजले वारी ज़ियारत कई। ठीकु आहे। हाणे जेका जीप में मोटर जो फोटो ॾिठोसीं उन